हमेशा कोन हूंदासीं। ॿ टे ॾींहड़ा हिते आहियूं, ॿ टे पल ई त रहंदासीं। असांजे प्यार खे सम्झो, हमेशा कोन हूंदासीं। असांखे मोहबतूं आछियो, असांखे साहतूं आछियो। असांखे प्यार जे बदिले अचो के राहतूं आछियो। उॾामियासीं न लहंदासीं, हमेशा कोन हूंदासीं। असांजी दिलि निमाणी आ, तॾहिं नेणनि में पाणी आ। असांजी ज़िंदगी नाविल दुखी जंहिंजी पुॼाणी आ। न छेड़ियो तार हिन दिलि जी, रुनासीं वाह वहंदासीं। मतां को मतलबी सम्झो, मतां को अजनबी सम्झो। असां मोहबत जा मारियल हूं, असांखे मोहबत ई सम्झो। आया दिलि जाए ॾींदासीं, हमेशा कोन हूंदासीं। असां छा वेर मां ॼाणूं, न ई कंहिं भेर मां ॼाणूं। असां विछड़िया मिलाईंदड़, हमेशा ख़ैर मां ॼाणूं। रुठियूं दिलड़ियूं ॻंढींदासीं, हमेशा कोन हूंदासीं। न ॼाणूं नाव नफ़रत जो, असांजो दर्स मोहबत जो। हयाती जा ख़ुदा अर्पी, कयूं था क़दुरु नेमत जो। असां ते भरवसो रखिजो, न कंहिंजी दिलि भञींदासीं, हमेशा कोन हूंदासीं। असांखे मोटी वञिणो आ, पराओ ॾेह छॾिणो आ। विखेरे मोहबतूं जग में, हितां खां दूर हलणो आ। असां कंहिं माॻ वेंदासीं, हमेशा कोन हूंदासीं। असां आजिज़ अकेला हूं, मुसाफ़िर के अवेला हूं। असांजी माठ खे सम्झो, खणी केॾा गहेला हूं। अव्हां खे ग़म न ॾींदासीं, हमेशा कोन हूंदासीं।